तैयारी? सोचा तानी कि केहू मिल जाई तो बात करती कि तनी गाना वाना शूटिंग वूटिंग में जाती, गाना वाना गाए में। केसर के बुका? हाँ हाँ। अरे बक्सर के वो नाम ही नहीं बहुत बड़ा संजय संजय जी बाणन हाँ ठीक नु बहुत लोग के केसर कैले बहुत बहुत लोग के हिट कैले बाणन। तो चली ना हमरो के जो हम ना जी आप चल रहे हम एड्रेस लिख के दे तब हाँ जी। हाँ एड्रेस दे तनी ठीक नु अच्छा फ़ोन नंबर ले ली हम का बुला लेबे जुगा। ठीक है ठीक नोट नु करा दे। हाँ नंबर ले ली ले लिख दीजिए डाल दी नंबर दे देते हैं उनका 87 88 89 90 लास्ट में 92 ली वो संजय इनाम है उनका बतिया ले के देखी हमरो के गावे के मन बा जैसे हम सुन ले बनी ढेर लोग कहे कि भाई बहुत लोग के कैसेट करेले बनन हाँ बस बतिया बला ले अपन जे ना तो भैया चलियो जलन आयु जलन ठीक है बा। हाँ तो फोन कर ले उनका के ठीक बा। आप बुलाई के भैया प्रणाम प्रणाम कर ले हम बा ठीक बा। नु अपन बहुत लोग हिट कर हिट करा दिया ठीक है जात नहीं मैं बतिया ले ठीक बा। चली हमहू जाए तनी एड्रेस ना हम जाते तनी संजय भैया एगो बारन हो दूध वाला भेंट कर जाते का नाम बतौनी है वहाँ के नाम भुला गई। हेलो प्रणाम जी कहाँ बनी रोरा से मिले के मन करत रहा कहाँ में बुलाओ तनी काम रहल तनी गाना वाना सुनी थी गाना वाना सिखाई थी सुनी है कि रोरा बहुत कलाकार आदमी बनी कितना लड़कन लड़किन के कलाकारी सिखा दियनी तो कहब तो हमहू आई हमरो सीखे के मन करता पैसा वैसे लगेला ना नो ठीक है बा महाराज एगो तो कहत हूँ कि पैसा वैसा ना महाराज पैसा ना लगे तो ठीक बा आओ तनी रउरा से अरे का हो प्रणाम जी रौरे हनी हाँ रहुए का तो फोटो देखत हमरो है व्हाट्सएप पर और फोटो आइला तो फोटो भी हम मिलावत रहनी है कि भाई लइका आवत ओहे रहनी देखत है तब तब तो रोरा डेरा पर हमरा के बोलौले रहनी है रोरा हेनी घुमत नहीं। अरे एनिए नु रही ना हम भर दिन एनिए रही ना घूमी ना फिरी हाँ ना तो चली तब कहाँ हम सिखाई ना चली ये सिखा दी ना ये अरे कहनी कहाँ सिखावत नहीं। अरे है आई ना सिखा देता नहीं सारी लाल पवन सिंह ये सब कलुआ सनिया ये सब यात्रा 12 नाच हमरे दिन है ठीक ना आज रहल बात तो चली हुई अपन सिखा दे हम चली चली है बैठा जा देखी हम सिखाई में एक शर्त बा हमारा जन कहम उ करे के पड़ी तहरा ठीक ना तहार का 4-5 महीना के कोर्स लागी ठीक ना वैसे भी कहे है ठीक ना ये क्या करतन जी अब यही तरी सीख जेबू तो माने हाथ का धरे मुंह से कही बोली ठीक बा सीखे के मन बा नु सीखे के मन हो तो कोई अपना कलाकार ले सीखी हिम्मत रखी कि माने आज जितना चमकल बार ना आज हमारा दिन के चलते और वो ऐसे करता नी ना ये सब बतिया सुन बोले चली ठीक ना है नु है बतिया अच्छा चली एगो चीज सिखावत है रउआ के सीखे के मन बा नु सीखब लेकिन देखी गलत व्यवहार ना करे के चाहिए अरे ना 4-5 महीना के 4-5 महीना माने ठीक बा कितना ही गाना सुन ले बनी नु आ कि हीरोइन बने के जदी देखत तड़ सपना तो हीरोइन बने खातिर में ना सपना देखल जरूर जाला सपना साकार करे खातिर बहुत मेहनत करे के पड़ेला बहुत तो मेहनत अपना से कोल जा तो मेहनत लक सब कुछ मेहनत है बा कुछ प्रसादियों चढ़ावल जाला हाँ अच्छा शंकर जी के पूजा करे आदमी जाला तो खाली हाथ जाला ना प्रसादी लेके जाला नु होय तो कुछ प्रसादी हमरो के चाहिए नु चले हां चली आई है ने चली आई है ने बताओ तनी नहीं दादा ये नहीं अरे आई ना कब अब मका को आवन
हटा हमारा ये कुल काम करे के बा ना छोड़ी हट हम ना जेबो ने अरे हेने आओ ना बताओ तनी हम कहत हन कि ए हटा छोड़ी आदमी बटोर देब हमरा ये कुल कह के कलाकार नहीं के बने के हां हां हम ना जेब हम जा तनी आदमी बटोरे छोड़ी आदमी का होइलो देखा तनी हम कलाकार कहत हन कि चला गाना तार के सिखावत नहीं आ होने हमरा के लेके जात रहल हां ना औगे को बाड़ो काहे ब्यास काहे ऐसे करत रहो का हो का हाल बा ठीक बा कहां रहो ऐसे देखो हैं अरे घर जा